अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिटवर बाबा आला मौजू कलाम। वाह कंहिं ख़ूब चयो आहे इहो केरु छाइजी वियो आहे, दिलि ते अॼु पंहिंजो पाण में आहियूं नाशनासी। ओ नाज़े हुस्न तोखे कुझु ख़बर बि आहे, तोखे भायूं था कहिड़े अड्डा ते असीं। वाह कंहिं ख़ूब चयो आहे इहो केरु छाइजी वियो आहे, दिलि ते अॼु पंहिंजो पाण में आहियूं नाशनासी। ओ नाज़े हुस्न तोखे कुझु ख़बर बि आहे, तोखे भायूं था असीं कहिड़ी अड्डा ते असीं। हुस्न यार जूं ॻाल्हियूं करियूं ज़ुल्फ़ जे रुख़सार ते। हुस्न यार जूं ॻाल्हियूं करियूं ज़ुल्फ़ जे रुख़सार ते। गुल वसायूं करियूं ॻाल्हियूं कहिड़ा किसासीं। वाह कंहिं ख़ूब चयो आहे इहो केरु छाइजी वियो आहे, दिलि ते अॼु पंहिंजो पाण में आहियूं नाशनासी। ओ नाज़े हुस्न तोखे कुझु ख़बर बि आहे, तोखे भायूं था कहिड़े अड्डा ते असीं। मां नूर चऊं मां ताब, मां जबी गुल टिड़ियल। मां नूर चऊं मां ताब, मां जबी गुल टिड़ियल गुलाब। चोॾींहं जो चंडु चऊं त आस्तान असीं। वाह कंहिं ख़ूब चयो आहे इहो केरु छाइजी वियो आहे, दिलि ते अॼु पंहिंजो पाण में आहियूं नाशनासी। ओ नाज़े हुस्न तोखे कहिड़ी ख़बर बि आहे, ओ नाज़े हुस्न तोखे कुझु ख़बर बि आहे, तोखे भायूं था कहिड़ी अड्डा ते असीं। घणो नखरीलो अहिड़े अंदाज़ में कर भॻई जहिड़ो लज़त जो समुंड। हुस्न ॼण हुस्न ख़ुदि बेताब आहे। घणो नखरीलो अहिड़े अंदाज़ में कर भॻई जहिड़ो लज़त जो समुंड। ॼण हुस्न जज़्बे बेताब आहे। जलवा निमाईअ लाइ करियूं छा असीं। हा कंहिं ख़ूब चयो आहे इहो केरु छाइजी वियो आहे, दिलि ते अॼु पंहिंजो पाण में आहियूं नाशनासी। ओ नाज़े हुस्न तोखे कुझु ख़बर बि आहे, तोखे भायूं था कहिड़ी अड्डा ते असीं। मज़ो तस्कीन सुरूर जो बास आहे, ॼण लज़त उरूज ते पहुचे थो। मज़ो तस्कीन सुरूर जो बास आहे, ॼण लज़त उरूज ते पहुचे थो। अहिड़े उन लिकल नेक ख़्वाहिश, अहिड़ी उन लिकल नेक ख़्वाहिश, उन सां ॻाल्हाइण लाइ आहियूं बेताब असीं। वाह कंहिं ख़ूब चयो आहे इहो केरु छाइजी वियो आहे, दिलि ते अॼु पंहिंजो पाण में आहियूं नाशनासी। ओ नाज़े हुस्न तोखे कुझु ख़बर बि आहे, तोखे भायूं था कहिड़ी अड्डा ते असीं। बाउसूल बा किरदार बा अख़लाक़ अज़ीम रवायतुनि जो अमीन। बाउसूल बा किरदार बा अख़लाक़ अज़ीम रवायतुनि जो अमीन। जेको दोस्तनि जे दिलनि खे रखणु ॼाणे थो, जेको सचाईअ जे रस्ते ते हले थो, उन मंज़रनि जे तलाश में आहियूं असीं। हा कंहिं ख़ूब चयो आहे इहो केरु छाइजी वियो आहे, दिलि ते अॼु पंहिंजो पाण में आहियूं नाशनासी। ओ नाज़े हुस्न तोखे कुझु ख़बर बि आहे, तोखे भायूं था कहिड़ी अड्डा ते असीं। अहिड़ी मौसम में कुदरती हसीन नज़ारनि जो लुत्फ़ हासिलु मुंहिंजे तरफ़ मुस्कुराए रहियो हो। अहिड़ी मौसम में कुदरती हसीन नज़ारनि जो लुत्फ़ हासिलु मुंहिंजे तरफ़ मुस्कुराए रहियो हो। नरम मलायम ठंडी हवा जो झोंको उन्हनि हसीन लम्हनि खे घणो यादि करियूं था असीं। हा कंहिं ख़ूब चयो आहे इहो केरु छाइजी वियो आहे, दिलि ते अॼु पंहिंजो पाण में आहियूं नाशनासी। ओ नाज़े हुस्न तोखे कुझु ख़बर बि आहे, असीं तोखे भायूं था कहिड़ी अड्डा ते असीं।
उन फ़र्द फितरत जो खुलियल मज़हर ख़ूबसूरत उन जी बिहक फितरी सूंहं हिकु सोच जो सायो बणिजी। उन फ़र्द फितरत जो खुलियल मज़हर ख़ूबसूरत उन जी बिहक फितरी सूंहं हिकु सोच जो सायो बणिजी। जंहिंखे सर्जणहार तख़लीक़ जो रूप ॾिए थो ऐं मुहक़क़ जाखोड़ में लॻी वञे थो, ॼण त हैरत में आहियूं असीं। वाह, कंहिं ख़ूब चयो आहे, इहो केरु छाइजी वियो आहे, दिलि ते अॼु पंहिंजो पाण में आहियूं नाशना असीं। ओ नाज़े हुसन, तोखे कुझु ख़बर बि आहे, तोखे भाइयूं था कहिड़ी अदा ते असीं।